के हाल बना राख्या लैटरिन बाथरूम का, हैं? मूतण नै भी जी कोनी करदा, जमा भी सफाई कोनी करदी। ए सालू, सालू ए! ओहो, नींद ए कोनी उतरी है मैडम की तो। हाँ माँ की बच्ची, के हाल माच रह्या है? कोई आणिया जाणिया सिद्ध मां जा देखै तो के देखै? माँ, इब तो आँख लागी थी। के हाल नै के होता, घर में होया करे सा, ऊपर तै आंधी चालै है रोज। मैं टेम मिलेगा जब कर लेंगे आड़े की साफ सफाई। आए, तू रोज खा ले, नहा ले, घूम ले, सफाई जरूरी कोनी? वे काम जरूरी है जो करे। तो माँ, खाया तो रोज जावेगा। अरे मैं भीतर का काम में लाग रही थी। हाय प्रीति, कतई शर्म भाज रही है ना? के हो गया? मैं रसोई का काम करूँ थी, रुक्का नहीं मारा था, कहा बाहर की साफ सफाई कर दे। ना तन्ने रोटी बनाई और तन्ने ना सफाई करी, माँ मन्ने उलाहना दे है। तो भी मैं ऊपर करण लाग रही थी, सारी छात बाहर के आई हूँ, के भुंडा हाल हो रहा था। ए तू रहन दे, कोन्या इसी सफाई ए, मेरी बात सुन ल्यो, एक दूसरी नै ना कहो, मैं बताऊं ना वो कर ल्यो। यो साफ कर दे तो मैं कहूँ कोनी यार, अर रसोई भी न्यू सड़ै है, बारे और गिरकाने पूरे कोनी होते। ना काटे, रसोई की रोटी टुक आज मन्ने करा था, सफाई तू करेगी। बेबे, मन्ने सारा काम कर दिया ऊपर का, इब नीचे का तू एकली करेगी। क्यों करूंगी मैं एकली काम? तन्ने तो अड़ै स्यात पागी जमा ए, ऊपर का दो झाड़ू मार दी, बन गया काम तेरे लेखा तो। ए, फालतू बोलण की जरूरत कोनी कुणसी नै भी। एक जणी वो कर ल्यो, अर एक जणी भीतर का कर ल्यो। क्यों कर ल्यूं माँ, मन्ने तो कर लिया, या करेगी। तो मन्ने भी कर लिया, मेरा भी सब काम है। स्याणी ना बणे तू, ठीक सै? भीतर के काम के टाइम तो ऊपर का नाम ले देगी, ऊपर का काम देने की मैं सही कोना। स्याणी ना बणे तू। तू ही करेगी। मेरी बात सुन, सारा घर का काम मैं करके आई हूँ। आंगली मत ना दिखाइए, मैं बतेरी देख ली तेरी। अच्छा, तू आंगली दिखाओ तो बढ़िया, जो मन में वो बोल दे है। मैं पोछा बता हाथ काट दूंगी। हाथ नीचे करके बात कर। ये चुप कर लेगी, ना कर के लेगी, तू कर, मेरा के बिगाड़ लेगी? मैं बेबे, मैं समझाऊं, मान जा प्यार ते। ए जान, तू के समझाओगी? समझी समझाई अपने घर आई थी तू, जब तो ऐठ करके बैठे साड़े। बेलखणी। मान तो आएगी। करवा ले काम है। करेगी और ना करेगी ना करूं। 1% भी ना करूं। तो मैं भी नौकर कोना तेरी, करवा लिए तू। मैं ना करूं। बेटी ना ठाल खान की पारी है। तुम इतनी लड़ो, इतना काम कर लिया करो। हाँ, करेगी माँ से तेरी बात। मैं तो ना करूं, करे वो कर ले अपने मन को। तो मैं भी ना करूं। दिखा, दोनों लड़के भाजगी। बता, जो तो नौकर ल्या रखे हैं, कामचोर, काम नै देख देख कर रोवै हैं, काम नहीं करेंगी तो खाण नै कित तै आवैगा? इन बहुआं नै तो छाती फूक ली, भूंडा मन्नै नहीं सुहांदा, काम ये नहीं करदी, करूं तो करूं के, मेरा इतना तेरे पै भी कोनी बणदा। चल, जितना बणा उतना तो कर ल्यूं। अरे, के हो गया? पड़न देओ के कोनी पड़न देओ? इबी तो आँख लागी थी। रे सोण की लाग रही है, अड़ै पैर बसाणी मुश्किल हो रही है। के बात होगी? बात के होगी, जीणा हराम कर रख्या है, जिसका जी आवे वो कह दे। म्हारा सुसरा कह सकते। कोई सुसरा होंदा तो लठ मार देती, तेरी सासू का के, तेरी माँ का। ये माँ ने के कर दिया? के कहो है माँ? कद कसर छोड़ दे तेरी माँ कहण में, सारी हाण कहती तो रहवै सै। काम, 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 काम की लागी रहवै। और वा छोटणती हाथ पै ला लावे ना। बता एकली मैं क्यों मरूं काम में? थारा नहीं बेरा लगा। ऑफिस में तो वो बॉस, न्यू सोचा था एक दिन की छुट्टी मिला है, आराम तै तो सोऊंगा। एक बात लगवाई, तन्ने सुहांदा कोनी मैं। मन्ने तो सुहा जा, पर मैं इस घर में किसे ना सुहाती। तन्ने कम से कम तो आज संडे छुट्टी मिल जाएगी। मेरा के? मन्ने तो एतवार ने भी ससुरी छुट्टी कोन्या। और तू क्यों भूल रहा है? के बोल रहा? अच्छा, मेरी तो कोई बात ध्यान में रहती कोना, कण ख्याल आता है, कोई और आगी। ना बता दे मन्ने। पूरा टाइम हो जाएगी। सच्ची है? फुर्सत है। घर तै ऑफिस और ऑफिस तै घर। हाँ, तो भीतर आज तो छुट्टी थी ना, तन्ने न्यू कही थी, मैं शॉपिंग करवा के आऊंगा। क्यों ना उठता तू? तन्ने बेरा कोनी के, शॉपिंग कराना तो पीसा चाहिए। पड़े है मेरे धोरे, इतनी तनख्वाह कोनी मिलती मन्ने। क्यों? कड़ै गई इस महीने की तनख्वाह? घणी अनजान ना बने, तन्ने बेरा कोनी, 20,000 रुपये मिले है और घर का खर्चा कितना हो जाए, 2-4 हजार रुपये रहवे है, वो भी न्यू रखूं भई मन्ने आण जाण में दिक्कत ना होवे, तेल भी डलवाना पड़े मन्ने मोटरसाइकिल में। मैं कित जा फेर, तेरी जिम्मेदारी होंगी, मन्ने कुण घुमावा फिराओगा, शॉपिंग करवाओगा, खुआओ पियाओगा बाहर? अरे मैं करवाऊंगा, मन्ने बेरा है, लेकिन उस खातर पीसे चाहिए। कितनी देर होगी? तेरा इस 20,000 में तो बुढ़ापा में होंगे ये काम, है ना? बैठी ताली बजाऊंगी तन्ने। अपनी माँ पे ले ले। माँ पे ले ल्यूं? तन्ने बेरा कोनी माँ का, इसी वा मेरी माँ और नहीं तो उसने दिखा कोनी रे। भई छोरा दो पीसे की नौकरी करण आ रहा है, वा भी सहारा लगा सके थी। महीने के 40,000 ले तेरे बाबू की तनख्वाह वा। तो फिर फायदा क्या होया? तन्ने बेरा कट रहे माँ। अरे काम करवाण नै हम चाहिए, पैसा सारे गोज में राखै है, बता के छाती पे धर के लेके जागी या। तो तू मेरे ते कहण लाग रही है, बात तू माँ नै भी समझा सके है। बाप तो तेरा था, के मुँह तै कहूँ मैं, तू कह। बाप था वो, जिसने अपनी औलाद के बारे में सोचा ए कोनी। अरे एक बात बता, तू भी इस घर में रहवे है, मेरा बाप था तो तेरा के लग गया? मेरे तो तलाकी लग गई, साची पूछै तो। जीणा हराम करा के ढूंढ में। इब तू मन्ने पड़न देगी, कोनी पड़न देवे? सो जा, सोणे जोगा सै तू। सोणे जोगा। ठीक है। बेरा नी, इस घर में इसा काम हो रहा है, जी नू करे बाहर ही रह ल्यूं, लेकिन के करूं, आई बिना काम भी कोनी चाल रहा है। हाँ अंजलि, ए, ठीक तो के हूँ, बस चाल रही गाड़ी। ना, दुख तो किमे कोनी, बस वा है ना बडली, कति उसने मेरी खराब माटी कर राखी है, बहुत दुखी करे मन्ने वा। किस तै बात करण लाग रही? किसे तै बात करूँ, तमने क्या मतलब? अच्छा, मन्ने किमे मतलब कोनी? कोनी। क्यां तै? क्यां तै के हो था? तम तो चले जाओ बाहर, मेरे जी ने पूछो, मेरे पे के बीत रही है। एक मिनट भी इस घर में सांस कोनी मन्ने, साबत दिन तो इस घर का काम करूँ, फिर भी आपकी माँ और वा भाभी मिनट में ताने दे दे है। के बात, मैं इस घर की नौकरानी हूँ के? बहू हूँ इस घर की बहू, लेकिन कोई दर्जा कोनी दे रखा है मेरे तो बहू वाला। मन्ने बेरा है, बहू सै तू। ये बात है ना, मेरे ती ना बताया कर, तन्ने मेरा गुस्सा का बेरा है। आपका गुस्सा गुस्सा और मेरा गुस्सा कुछ नहीं, सही है थारा काम। मन्ने भाभी का बेरा है, जिसी है वा। बेरा है। जिस दिन मेरा गुस्सा चढ़ गया ना, भाभी है ना, एक थप्पड़ मार दिया ना, एक में झिल्ली कट जाएगा। मैं जाए तन्नू चाहूँ कि भाभी मेरे तै दूर रहो है। मन्ने ना है उस चीज का मतलब, मैं तो इस घर की तमने नौकरानी बना के धर दी। देख, जो बात थी ना, मन्ने तेरे स्यामी बता दी। और घर का काम करने में कोई शर्म कोनी होंदी। तू किसा आदमी है, तेरी लुगाई रोण लाग रही है और तन्ने कोई मतलब है कोनी, जमा ए पत्थर दिल है के तू? अच्छा, इब तू नू बता, मैं भाभी के मार दूंगा, कल गांव वाले के कहेंगे, देवर ने भाभी के मारे, अच्छी बात रहोगी फिर? हाँ, तेरी लुगाई काल ने गले में फांसी का फंदा लटका लेगी ना, जब के कहेंगे गांव वाले? तू क्यां तै फांसी का फंदा खा लेगी? तो दुखी होके और क्या करूंगी, मरूंगी। तन्ने उससे फालतू बोलने की जरूरत है कोनी, तेरा काम तै काम रखा कर। मेरी बात सुन ले, अगर इस घर में आज के बाद इसा कोई काम होया ना, मैं मेरे घर चल जाऊंगी, कद्दे भी नहीं आऊंगी इस घर में उल्टी। तू क्यां तै चली जागी? तू उनके चक्कर में घरां क्यों जाओ है? तो समझा दे ना उन्हें तू। तेरी माँ ने समझा दे, नहीं तो तेरी माँ करवा सारा रौळा। तू उन तै फालतू बोल ले ना। मैं फालतू बोलूँ हूँ? तेरा काम जमा एक नंबर का है, सही है तेरा काम। देख, मैं तो सोचू था बाहर चल लांगे, आंदे ही मूड खराब कर दिया मेरा। हाँ, मूड खराब कर दिया। मेरा मूड कुछ नहीं, तेरा मूड बहुत बढ़िया। ये छोड़ दे इस बात ने, चल बाहर घूमण चलांगे। मैं ना जाती। क्यां तै कोनी जाती? कोनी मेरा मन है। देख यार, कई दिन में देख छुट्टी मिले है, आज मूड है घूम के आने का, आज तू चल ले कोनी छेती। फिर आज माँ ने समझा दियो कि आगे तो कदे भी लड़ाई नहीं करेगी। ठीक सै, मैं समझा दूंगा माँ ने। हाँ। चल, तैयार हो ले। ठीक है, तो मैं तैयार हूँ। ठीक, ले फोन तो मन्ने दे। चल आऊँ मैं, तैयार हो। ठीक है। इन लुगाइयां की बेरा ना लड़ाई कद खत्म होगी। इनने तो खून पी लिया। बेरा नी के समाधान निकलेगा। बता, किसने सुनाऊं? राम ने एक बेटी भी कोन दी, जै माँ बेटी बतला लेंदी। राम ने छोरे दिए, अर इन बहुआं ने बेरा नी के पट्टी पढ़ा रखी, किसी चाबी भरे हैं। ये जुकर कहवें न्यू हो ले हैं। अर मैं कहूँ, मेरी तो सुणदे कोनी। अर सुणाई तो कहेंगे, किमे नी बात माँ, हो जागा यो काम न्यू हो जागा। वो तो मर गया, न्याल हो गया, मैं क्यों नी मर गई? आड़े मेरी बिरान माटी हो रही है, उस बिना बता मेरी। क्यों बड़बड़ाने लग रही है माँ? साची बड़बड़ाने लाग रही हूँ भाई, हैं? थारे पे ये बहू समझाई कोन जांदी के, कह्या कोन जांदा के? के समझावां माँ इन्हें, नू बता दे तू। के समझावां बेटा, काम का हाथ कोन लगांदी, काम ने देख कर रोवे हैं, ये मेरे पे इतना काम बनदा कोनी। माँ, हम तो सुबेरे जावां अर शाम ने जावां, आंदा ही फेर वा कैश, आज फलाणी नू कर दिया, आज फलाणी नू कर दिया, आज लड़ाई होएगी। लड़ाई, लड़ाई, काम ने देख देख कर लड़ाई करें, और क्यां की लड़ाई कोनी बेटा, हैं? हाँ, ये तू नू बता दे, माँ, ये लड़ाई सुणां के बाहर का काम करां? मैं न्यू कोनी कहंदी थाम लड़ाई सुणो, अर लड़ाई तो नहीं होनी चाहिए घर में, अपने घर में हो है बिना मतलब की लड़ाई। क्यों हो माँ, फिर नू तो बता दे। अरे ये काम कोनी करदी, मेरे पै बणदा कोनी, पड़्या मन्ने सुहांदा कोनी, कह दूं तो कदे वा भाज कै आवैगी, कदे वा भाज कै आवैगी, फिर आपसरी में लड़ण लाग जांगी। तू न्यू बता भाई, मैं के करूं? बीच में फिर मन्ने बोलणा पड़ जे है। माँ, हम कित जावां माँ, माँ हम कुआं में पड़ांगे। कुआं में पड़न की कोनी कहंदी बेटा, फेर भी थाम मर्द हो, लुगाइयां नै समझाण का, कहण का फर्ज बणै। न्यू कह्या करो, मेरी माँ नै भतेरा करया, राम के नाम लेण की उम्र आ रही है। अच्छा माँ, ये मैं इतनी बार होगी तन्ने समझाण लाग रहा, तू समझ गई, वे कुकर समझेंगी फिर? वाह रे बेटा, थाम सही, न्यू कोनी कहंदा भाई मैं उननै समझाऊंगा, उल्टा मेरे ती ए कहण लाग रहा है। माँ, तेरे ती ज्यातै कहूँ, तू घर की बड्डी है, तन्ने समझणा चाहिए। तू ए कोनी समझदी, वे कुकर समझेंगी? अरे बड्डी स्याणी की मानदी तो कोनी। और के करूँ माँ? और के करूँ माँ? माँ तो भतेरी कहवै उननै, तू न्यू तो कहंदा कोनी, माँ तन्ने तो भतेरा काम कर लिया, मैं कहूंगा वा काम करया करेंगी। माँ, मन्ने तो उनती भी कह ली अर तेरे ती भी कह ली, थाम कोई सी कोनी मानदे। अरे घर में दो दो बहू, दो दो बेटे, अर मैं काम करूंगी, फिर तेरा फायदा के है भाई? थारा जवान होण का अर बहू ल्याण का मेरा। माँ, थारा तो एक सा काम हो रहा है, थारा तो वही बात हो रही है, मैं इसका आगे बीन बजा दूं, किमे फर्क कोनी पड़ै उसका। अच्छा, तेरा कहण का मतलब यो हो, माँ तन्ने मैं कितनी ए कह ली, तन्ने तो मेरी सुणनी ए कोनी, न्यू कहवै के तू? सुणदी ए कोनी माँ तू। ये बात है ना, उस बहू नै समझाया कर, सुण गया? ठीक सै माँ। दिए कोनी माँ तू। सारे एक पासे के हो रहे हैं, मेरे में खोट दिखै सारयां नै। ए माँ, मर गई। राम ठा ले मन्ने, बहुत दुखी होगी मैं तो। दिन ब दिन कसूता दर्द बढ़ण लाग रहा है यो। अर इन्हें मेरी कोई टेंशन ही ना है। ये बर्दाश्त ना होते, ठा ले राम बस मन्ने। ले पाणी पी ले। पी लिया पाणी। कोनी होया के दवाई तै आराम? कदी भी आराम ना आया, दूणा दर्द हो गया इब। और ल्याऊं दवाई? लिया दवाई, जब मर जाऊंगी जब गेर दी मेरे ऊपर दवाई। अभी मैं के करूं? ठा ले राम, इसी जिंदगी तै बढ़िया मर जाऊं तो ही अच्छा। माँ! माँ! ए राम। मेरा के हो रहा है? के हो गया? माँ, तमने कोई फर्क कोनी पड़ता के? घर में कोई मरो जियो, कोई फर्क कोनी तमने। तो मन्ने के बेरा के हो रहा है? इसका पेट में दर्द हो रहा माँ, कई दिन हो गए। तो फिर मन्ने बताओगे तो बेरा पटेगा, इन्ने कदे बताया तो कोनी। इब घणा दर्द हो मेरा, कभी बर्दाश्त ना होता। हाँ, तो फिर गोली दवाई ल्या देंदा। माँ, गोली दवाई दे के देख लिया। फिर कोनी होया आराम? कोनी होंदा आराम इब। हाँ, कोई देवी देवता के तो नहीं है, मैं वारा उरी कर लूंगी। माँ, पथरी में क्यों होया करे? देवी देवते, धर दिन खा लिए कती। ए बेटी, मौसा का भी हो जा करे है, ताम मानदी तो हो कोनी। माँ, या मर जाएगी ना, फिर धोखी जाइए। बेटा, मैं धोक भी लूंगी, भी धोक लूंगी, our new आज तो तू इसने फिर डॉक्टर के ले जा। डॉक्टर तो ऑपरेशन करने की कहा है माँ, कड़े तक करवा लियो। ऑपरेशन करने की कहा है तो करवाना ही पड़ेगा, हैं? न्यू ही तकलीफ में देखी जावे है। ते मेरे धोरै रुपये तो कोनी माँ, कित तै करवा दियो ऑपरेशन है? कोई नहीं, रुपये भी दूंगी, फिर यो दर्द तो कोनी उठता न्यू, ले जा और करवा ले भाई, हैं? और रुपया खातर बहू ना मारांगे। माँ, तेरे को तो यो ही काम हो रहा है। मैं तो फिर बेटा कदे कह्या तो कोनी भाई, म्हारा यो दुख है, माँ ने दिखा ले। माँ, मन्ने तेरे कै बारी कह लिया। मैं सोची थोड़ा बहुत होगा, हर गाम में ये झोला छाप देवे है माँ, हो जाएगा आराम। मन्ने के बेरा पथरी हो रही है। थोड़ा बहुत कोनी माँ, कती जी लिकड़े है। देखिए, कदे उरे दर्द हो, कदे उरे दर्द हो है। रो ना, मन्ने मुंह तै बेरा पटा तकलीफ हो रही है। Our new ज्ञान कर, ले जा डॉक्टर का। ठीक सै माँ, तू रुपये ले आइए। मैं रुपये ले आऊंगा, आऊंगी पाछे तो। चलो इतना। चल, बता। और किमे चाहेगा क्या? आधार कार्ड उड़े। ना, और किमे कोनी चाहिए, ले रहा हूँ मैं। मेरी बात सुने के तू? के जी काटेगी? कोन्या, एक बार जी हथेली पे ले रहा। इसी बात लेकर आई हूँ, जी तो कर जाएगा तेरा सुनते ही। तने बेरा के वो आपके बन्नू ने अस्पताल में ठा के लेके आई। क्या हो गया उसके? रात की रोंदी बता, वो पथरी का कोनी उठा करदा दर्द। तो फिर आड़ा टिक्का लगवा लेंदी, उसतै आराम हो जांदा। क्या ना होगा आराम है, रुपया तो होगा ही आराम है। उस धोरै रुपये थे तो कोनी आए करते। माँ गेल गई सै, आज बोल्या चाल मैं करवाऊंगी ऑपरेशन। रुपया ने क्या ना खाया, मैं रही रे भाई, मैं दूंगी रुपये। पागल हो रही है के तू? ले भाई, तेरी कसम, मैं इनको खड़ा खड़ा बह जाता। हाँ, मन्ने मार दे तू, आगे पीछे तेरी कसम। हाँ, तो मैं किसके खाऊं? आदमी तो तू। मेरा बात क्यों हुई है? के? मन्ने इसा लागे, जुकर मन्ने बात सुनी ना, मन्ने इसा लागे है, या इनके सारे खर्चे साधे है। तो जब तो छोटन सी बनी ठनी हांडे, इसका घर का के बोझ है? देख, दो मन हो रहे मेरा, एक जी तो नू करे है, तेरे पे विश्वास कर ल्यूं, अर माँ ने देख के नू लागे तू झूठ बोले। वा माँ जो 5 रुपए खर्च कोन कर सकती। तू मन्ने नू बता, मैं कोई तेरी कसम झूठी खाऊंगी के? एक तो आदमी मेरा वो मर गया, तो फिर मेरा के रह जाएगा? और आजकल कोई तसल्ली कोनी मानता, कोई ड्रामा मार दे, कोई के कर दे। और बाकी तसल्ली है मन्ने, तू झूठ कोन बोले। ना मानने भी ऐसा के, सबकी उसका नाम करवा देगी ना, उस दिन मान जी, हाथ में कटोरा ले लेगा तू, उस दिन मानेगा। तो ये एक बात बता, अपना धोरै कोई चारा है? माँ के पीसे वा देण आली, यार एक बात बता। तू जाम ना रखा के? भेदभाव नहीं हो रहा तेरे में यो? हैं? एक बात तो मैं भी नू सोचूं, यार, छोटन ते काम का हाथ क्यों ना लगाती, क्यों लगाओगी? बर्तन ना मोटी रकम मिले सै, रानी बन रही इस घर की। तो फिर करके इसका हाँ पा, नू तो बता दे, कोई जाब्ता है तेरे धोरै? जाब्ता एक है स्याणा। बता फिर। ये सब के इतना इतना खावै है, और माँ सबकी मन का नाम करे। इसतै अच्छा है कि बस अस्पताल में तान दे और बैठा कर कह देंगे, भाई, सीधी बात सै, हम करांगे बंटवारा। कम से कम, अरे सारी नहीं तो आधी चीज तो आओगी बाटे, और बंटवारा होगा तो फिर तन्ने पेंशन भी बाबू का तो देनी पड़ेगी, जमीन भी लेंगे, आधा घर भी लेंगे। या बात तो ठीक कवे, खाण कोन देवां रुपये। क्यों खाण देवां? और इस घर की एक एक ईंट बंटवा लेंगे। अभी तो है ना भाईचारा में और माँ का प्रेम में बड़े रवांगे, और ये पत्ते चाट सब तुम चट कर जाएंगे तले तले। एक बात तो है, मन्ने लागे कोन था, देखण में तो सुमित भोला भाला लागे था, और वो इतना चंट, और वा बुढ़िया देख ले। दुनिया में सुनी थी, अक माँ बाप ने छोटा बेटा प्यारा होया करे। जब म्हारा घर में होंदी देख ली। होण कोन दूं, उसतै बड़ा हूँ मैं, और इस घर में उसतै पहले जाम्या था। आ जाण दे, अस्पताल में जा रहे हैं, डट जा। एक बात तो है, तू भी चौकीदार की ढाल नजर पूरी रखे है, कौन के करे, कोई पोछा मारूं थी उड़े, अच्छा। चिल्लम चिक्खा हो रही थी, फिर माँ बड़ी गेल गेल से पाना पड़ गई मेरे तो बात। भाजी आई, मैं तो छोड़ के बाल्टी उड़े। कोई बात कोनी, एक बार ये थोड़ा काम सा कर लियो मैं कंपनी का। कर ले, इतना मैं भी आ जाएंगे अस्पताल भी आ जाएगी। ठीक है। अरे नू करे, एक कप चा बना ले। ले आऊं सूं बना के, कति दूध में बना के ले आऊंगी। हाँ, दूध में पत्ती गेर लाइए। अरे दूध ज्यादा, पत्ती कम। अच्छा। या बात तो ठीक कही है, आ जाए पाछे, और मन्ने भी क्या ना काम करना पड़ेगा। ठीक है, अच्छी पिलसण आवे बाबू की, और कहूंगा माँ बतेरा हो लिया, इब किसी का आगे नौकरी कोनी होवे। ठीक करे, नू तो लुगाई मेरी स्याणी है। नू भी देख लिया कर, गेट खुला है, तू सिराणा बैठी, थोड़ी बहुत तो शर्म लिहाज कर ले। रहन दे तू, ये तौर तरीके बेरा, घर बिगड़ रहा है, उसकी कुछ सोच नहीं। क्योंकि बाहर देखूं बैठी ने, मैं स्वादा में बैठी। तो आवेगी तो आड़ी आओगी। रहन दे, मैं इमो भाई सी का होगा तू। मैं ना उठ के जांदी, स्याणा ना बने। मैं किमी के अंदर हूँ, कोई फर्क नहीं पड़ता तेरे। अरे माँ। तू बड़ी स्याणी, जिस चीज का डर लगा था नहीं, वही काम हो गया। एक हांडी में दो पेट करे तू। हाय माँ, जमा शर्म ना आई। यो जाना था, किसने ठा के लाई थी, नू बता दे। इस पे इतना खड़्या कोनी होया जांदा, फेर लड़ लियो, ऑपरेशन हो रहा इसका। फिर हमने ठेका इसका, इसका लोग का। ऑपरेशन तो तन्ने म्हारा कर दिया था तले, अट्टा के दर्द भी ना होने दिया। बेरा पाटा ने इतना घा फेंक लिया। इसा के हो रहा था माँ इसका ऑपरेशन कराण ने? तन्ने खर्चा चाहिए। अरे बेटा, पथरी हो रही थी बड़ी बड़ी, या तो मरे गई होंदी, मसाए बची है। इसके है नी चार बार पथरी का दर्द उठ लिया, मैं अरोड़ा का जाके टिक्का लगवाया हूँ, जब हो जाए आराम। स्याणी ना बने, नू क्यों ना कहती धन फूकूं हूँ दिन रात इन पे। ए, कड़ा धन फूकूं थी, न्यू है, बीमार सीमार हो। बस बेटी, दिखानी पड़ जा, तू बीमार हो जा, तन्ने कोनी दिखाऊं मैं। मेरी बात सुन ले माँ, यो दिखाना और देखना बतेरा हो गया इस घर में, बतेरा देख लिया हमने जो देखना था। ये होवांगे हम न्यारे, ठीक सै? न्यारे हो, आगे बात सुन ले माँ, मेरा बाबू के जितने पिलसण आवे है, आधा हिस्सा तो वो, और इस ढूंढ का आधा हिस्सा। और खेता का आधा हिस्सा। अरे, ये बात बेस्ट के कोनी हो जे रे। तमने सोचे राख्या के वा रांड अस्पताल में जा रही है, अर आंदे ये लड़ाई करांगे, शर्म कोनी आंदी? शर्म तो तन्ने कोनी आंदी, हैं? एक ने राखे तू पैरां में, एक ने राखे काख में। ए, तेरा वो मन का वहम है, मने सारे एक सार होता मैं। देख ले। कोई बात कोनी माँ, चाहे किमी कह ले, आपां ने जो मन में ठान ली नी, वो करा गया। चोरी पकड़ी गई, फिर भी शर्म नहीं आंदी, देख ले। क्या की चोरी पकड़ी गई है? और क्या है माँ? एक बात बता, पिछले महीने तेरे ते 5000 रुपए मांगे थे, तू घसड़ देण नाटगी। अरे, 50 लाया इसका। अरे, हाँ, ये तो लाडले हैं। तेरे 20 कट जावे हैं। ये तो बात करे है ना, कीड़े पड़े हैं तो अंदर प्लास्टिक के चक्कर में हो रही है कदे। अरे, के कहण लाग रही है? ये कहण लाग रही है। मेरी बात सुन ले माँ, तेरी सुन ली। बात रही 20 की, इस घर में लागे है। अर इब नी, चाहे कुछ भी हो जे, धरती निन्ने तै निन्ने हो जे, तेरे तै कह दिया नी, मेरा बाबू कह दे पिलसण, अर जमीन अर इस घर का आधा आधा, ये भी करवावांगे। अरे आज शाम तक यो काम हो जाणा चाहिए। चल स्याणा। अब कर देंगे तो ठीक है, नहीं गाम ने बटाला करूंगा। आजा, आजा। कोई नहीं, तू कर लिए, रिश्तेदारां ने कर लिए। हाँ, मैं ये तो चाहवै है नू मण के माथा मारां। प्रीति, देख ले, हैं? मैं के बता, तेरे वो अस्पताल में ऊँ बगा के आई हूँ, तेरा दर्द हो रहा था, अर इनके लक्षण देख ले, हैं? चल, आज एक बार तन्ने खाट पर सुआ दूं, फिर सुलटूंगी मैं इनतै। इनने तो जमा हद ए मचा दी। के ज्ञान सही है, ठीक सै के? ठीक सूं। तू इतनी खुश क्यां तै हो रही है? खुश तो होवेंगी, बात इसी हो रही है। हाँ, ऑपरेशन होया है, इसी के बात होगी। ऑपरेशन ने छोड़ो, मैं नू कहूँ थी, जब हॉस्पिटल में तै आए ना मैं अर माँ, हाँ। जब आपकी भाभी अर जेठ जी गेट पे बड़ते लड़ाई करण लागे थे कि हम तो न्यारे होवांगे। फिर इसमें हंसण की तेरे कौन सी खुशी की बात सै इसमें? तू भी निरा पागल ही रह गया। एक बात बता, सारी चीजां में तो आपां ने हिस्सा मिल जाएगा, अर आपां बेहूदे भी ना होवांगे तो कितना फायदा है अपने, सारी चीज मिल जाएंगी आपां ने। या बात तो तू सही कहवै है। बाबू वाली पेंशन में तो आधे मिल गए नहीं, तो 20 हुए अर 20 मेरी तनख्वाह आले, मजे आ जाएंगे फिर तो। फिर मेरे नू समझ में कोनी आ रही, यो चमत्कार होया क्यूकर है? चमत्कार तो होणा ही था। मैं तो उन्हें जमा समझदार समझा करती, लेकिन वे तो निरे मूर्ख लिकड़े। काम भी हो गया अर बेरा भी ना पाटा, अर वे बेहूदे हो गए। सही काम आ गया ये तो, अब इन्हें कहने की जरूरत ही कोनी। वही तो कहूँ, अपना तो क्या चीज में नाम में ना होया, आपां तो अच्छे ही बन गए अर वे बुरे हो गए। ठीक सै, घणी राजी ना होवै, आराम कर ले, टाके आ रहे हैं। आराम ही करण लाग रही हूँ। एक तो ऑपरेशन कति बढ़िया ढाल हो गया, क्यां की टेंशन कोनी इब तो। ठीक सै, कर ले आराम। आराम तो मैं कर लूंगी, इब एक मेरी बात सुन लो ध्यान तै। शाम ने जब आदमी इकट्ठे होंगे ना सारे, जब नू मत कहियो कि मन्ने यो ना चाहिए, यो ना चाहिए, सबकी हाँ में हाँ राखियो। तू मन्ने पागल ला रही है के? मैं भी अनाज खाऊं हूँ, सारी बातां का बेरा मन्ने। बोला तो कोन तू, लेकिन फिर वा बात है ना, भाभी अर भाई की तन्ने घणी मेर आवै है, कदे काल ने कह दे कि मन्ने तो माँ चाहिए। इसा पागल कोनी मैं। तू स्याणा भी कोनी। अरे जब म्हारे माँ काम नहीं आंदी, तो मैं माँ के क्यों काम आऊंगा? हाँ, ठीक सै। अर मैं माँ की मेर क्यों लेऊंगा नुकता फिर? ठीक सै तो, जिस तरह जेठ जी और कहना, उस तरह हाँ में हाँ राख लिए। ठीक सै, कर ले आराम। ठीक है। सारा दिन लिकड़ गया, के सोच्या भाई तमने? इब आके बैठ गया सपासता में। सोचणा के है, तन्ने कोन दिखदी? दिखदी? हाँ। हमने तो सवेरे बता दी थी, म्हारा फैसला वो है और वो ही रहेगा माँ। के बता दी थी तन्ने? मेरा बाबू आली है नी पासबुक लिया बैंक की, जितने उसमें रुपये नी सारे चेक करागे। तेरे ते सवेरे भी या बात कही थी, आधे लेवागे। अच्छा। अरे बात के जो आओगी हर महीने, आधी म्हारे अकाउंट में आनी चाहिए। तनख्वाह। हाँ। किल्ले हैं, किल्ले आधे। यो घर है, यो घर आधा। चाहे हम फिर बेचां इसने चाहे राखां। और मैं? तू आतन चुनसे के साथ रहेगी, वो तेरा। अच्छा। और सुथरी ढाल रोटी खावेगी तो तन्ने दे देंगे, और करेगी बकवास तो हाँ, तन्ने बेरा ही है। आश्रम में छोड़ आओगे, हाँ? माँ, हम किते ना छोड़ां भाई, दो बेटे हैं तेरे, जुण से तेरा मन ठुका ना, हाँ। उम रह ले तू। तेरी जबान तो न्यू कह, जणू देख के राजी कोनी, जणू आश्रम में बिक जो, चाहे तेरा मामा के बिक जो। ना औलाद ना देख के तो औलाद की के गलती? एक बात बता माँ, तू मन्ने मंदिर में तो ठा के ल्याई थी के? अरे घणे औखे जामे थे, घणे ध्याड़ियां तो पाले थे। यो तो तमने जोकर सांप है नी। हाँ, मंडली मार के बैठे हैं, हाँ, बैठी है। नू बैठी है तू। और दर्द में जामोड़ा का दर्द पहले समझा जाएगा, तेरा भेदभाव ना हो उनमें। थारे आखिरी फैसला है। आखिरी हमारा, तुम करो। कोनी रहंदे? अरे, थारी के सलाह है? रहते होंगे इनके साथ। थारी के सलाह है, श्याम भाई? हाँ। ये कहा तो कर दे न्यारे। और तू मेरे कानी है? मामा, हम भी न्यारे होवांगे इन तो। अच्छा, ये थारा कहण का मतलब यो है, जमीन दे दूं, घर दे दूं, पीसा दे दूं। मन्ने मेरा मामा धोरै फोन करया, डट जा एक बार। मन्ने मेरा मामा धोरै फोन करया था, उसने या बात कह दी, बेटा मैं तेरे गैल हूँ, ठीक सै, और तू तेरी माँ ने कह दिए, ज्यादा बकवास करे नी मेरे धोरै फोन मार दिए। अरे माँ, मेरी बात सुन तू, उन में तेरा मन ठुका है, वो भी तेरा रुपये उन पे खर्चने थे, एक काम कर, म्हारे म्हारे मारते थे, उन वाले तू राख ले। उस तेरा मामा की बात सुनाऊं, रिकॉर्डिंग भी पड़ी है। वो तेरा मामा न्यू कहता। मेरी बात का जवाब दे ले, मामे पे चढ़ गई तू जाके। के तू के कहा है? उन वाला हिस्सा अपना तो राख लिए, उन में तन्ने पूछ पूछ खर्च कर लेंगे। अच्छा। मार तू क्यों राख लेगी? और किस में रखो भाई? म्हारा हिस्सा हम लेवांगे। देख लिया, आगे होगी तेरा आगे असली। थारा हिस्सा तुम लेओ। तो थारा हिस्सा तुम लेओगे तो हम म्हारा भी लेवांगे। और के? माँ तो साथ ले फिर थारी। साजरी थारी भी है। रहन दे, धन तेरे फूकै, साजरी मेरी कित तै? हाँ, धन फूकै है। मैं तो काम करवाने नौकरानी हूँ इस घर की। ऑपरेशन तो की करा, तन्ने तो कती मोल ले लिया, तन्ने तो। ए! यार, क्यों माथा मारण लाग रही है? 2-2000 के सूट तेरे बाप के तो ना पहनती तू। मेरे बाप के पहरूं मैं। हाँ। अरे, ये लुगाई चुप कोनी करी जांदी? हाँ? जमा ए गुलाम हो लिए। गुलाम कोनी, हक सर की बात कहवै अगली। अच्छा। हाँ, या सारी हक सर की क्या है, हम तो बावली बूझ की। वो तो हम अपने आप जाणो के है के नहीं। ए, चुप हो जाओ, मेरी भी बात सुन लो एक। हाँ, हाँ। सुनोगे? सुना, हाँ। सुन लो तो कान खोल के ने। हाँ, सुना। जमीन तेरा बाबू मेरा नाम करा के जा रहा है, यो घर तेरा बाबू मेरा नाम करा के जा रहा है। अर तेरा बाबू की पिलसण आया करदी ना फौज आली, वो मेरे खाते में आवे है। अर तमने कोनी दूं एक पीसा भी, अर जमीन में तै खुड भी, अर इस ढूंढ में तै एक कमरा भी। थारा जी करे ओड़े जाओ। किसी बात करे? अच्छा, मतलब पैसे तेरे खातर सब किमे है, औलाद किमे कोनी? औलाद मेरे खातर किमे कोनी, औलाद खातर, औलाद मैं कोनी देखदी। तो मारे ना। कड़े देखे तू औलाद खातर तो न्यू हो रे बेटा, कोई बात कोनी, मैं आधे दे दूंगी। तू तो वही बात है, मेरे नाम करवा के जा रहा है, मेरे नाम कर। तू एक बात बता, कद तक जीवेगी तू? मरी पाछा भी उधर म्हारे इकट्ठा होना। हाँ, तो थारा है, कौन ले गया, थारा कौन ले आया है? काम कर। हाँ, तू करे के की इन रुपया का? म्हारे है, म्हारे ती दे दे। हाँ, फिर दे दूंगी, टेम आण दो। अपना हक नहीं ध्यान दो, घर छोड़ांगे, बस सीधी बात है। सीधी सी बात है, जब म्हारी कोई वैल्यू ही कोनी, कोई हक है कोनी म्हारा, तो फिर रहण का भी के फायदा है? ना रहा इस घर में भी एक मिनट भी। जाओ, तोड़ करो। तू राजी न्यू है ना, घर तै काढ के राजी हमने। किसी लुगाई है, तेरे रुपया चाहिए इसने, धन की, धन की कौन चाहिए इसने? एक बात बता माँ, तेरे खातर औलाद है कोनी, हैं? हैं? औलाद तो तन्ने प्यारे पैसा चाहिए। औलाद ने माँ कोनी, हैं? अरे तेरा बाप थारे भरोसे छोड़ के गया था, थारी माँ की सेवा करियो। इतने नोटां की राणी बना के गया है, जमीन ले ले, सब तेरा नाम फूक गया और तेरा क्या चाहिए? क्या राम लुटेगी तू ही बे? अच्छा, हैं? फिर छोड़ गया है तो? मेरा खातर छोड़ गया है, मेरा मरया पाछा थारा सगाई तो कोनी। औलाद के स्वाद में जमी थी फिर तो, जो सब किमे तेरा नाम छोड़ना था तो। फालतू बोलण लाग री भाई, मैं मारूंगा। क्यों मार देगी? माँ, ये तू बता दे, तन्ने म्हारे ती हिस्सा देना है कि म्हामी जावां? मैं तो हिस्सा आज दूं न काल दूं, थारा जी करे ओड़े रहो, किराए पर रहो, चाहे थारी रिश्तेदारी में रहो, चाहे गाम में रहो। चलो। ठीक सै माँ, तू राजी रहिए। यो तो कसूती लुगाई, इसने कोई मतलब ही कोनी औलाद के। और देखूंगी कै दिन रुपये के दम पर एक औलाद भी चाहा करे, और तू तो गोड्डे बढ़ाओगी। कोई नहीं, टेम बताओगा, तम आओगे, मैं आऊंगी। क्यों बहस करेगा? पछताओगे एक दिन, देख लिए। वो तो देख लेंगे, तू पछताओगा, मैं पछताऊंगी। आज लुगाई के गेला हो रहा ना तो, तन्ने माँ जमा भी न्यू कोनी लगदी, भाई तेरी माँ हाथा जाम्या भी था। मन्ने तो लागे है, जै तो मन्ने कहूँ तेरे तो मौका है, देख ले। मौका थारे धोरे भी बेटा, यो पीसा, यो घर, या जमीन थारी है, मैं लेके कोनी जांदी, थारे खातर कर रही हूँ, थारे भले की खातर कर रही हूँ, लेकिन ये लुगाई थारे समझ में कोनी आण देंदी। तो हिस्सा देंदी क्यां तै कोनी, तू एक बात बता मन्ने। अरे हिस्सा थारा दोनों भाइयां का तो है, अरे तीसरा कौन है? मैं के मेरे भाइयां ने दे के आऊंगी, अक मेरा बेटी है उसने दे दूंगी। इन हालात तो दिखदा तो कोनी। ठीक सै, तू अकेली रहोगी जब तन्ने बेरा लाग जाएगा। कोई नहीं, देख, औलाद जामां तो न्यू हां भाई, बुढ़ापा में सहारा बनेंगे, सुख बनेंगे। और औलाद ने के चाहिए? धन, दौलत, पैसा, जायदाद है। माँ बाप की कोई कदर कोनी। कड़े जाओ, ना जाओ, मरो, जीवो। हाँ। तो थोड़े पीसे दे और 5-1 हजार रुपये, मकान मालिक आ रहा है, किराया देना है। ठीक है, के महीना होगा, हफ्ता भी ना होया है ने। अरे तन्ने बेरा है, उसने या बात कही थी जी एडवांस लूंगा, और मन्ने नहीं एक हफ्ता काढ दिया न्यू ही। हाँ, तो फिर ये रुपये कड़े हैं, मेरे तो रे। ये कमरा खाली करना पड़ जाएगा। हाँ, तो रुपये है ना, तन्ने ना बेरा। कितने दिए थे इसे भाई तुमने? 15,000 दिए कोनी थे? हाँ, 15 लाख ना दिए, 15,000 ही दिए थे। रसोई का सामान आ गया 8-9 हजार का, के मोटा मोटा है, चीनी, चाय पत्ती, नमक, हल्दी, तेल, चून, चून भी वा 2 किलो वाली थैली लाया है। सारी बातां का बेरा है मन्ने, तन्ने इतने आइटम गिणवा दिए। एक बात था, इस ढूंढ में रवां हां, तो किराया तो देना पड़ेगा। हाँ, तो ले ये 5,000 पड़ेंगे, तन्ने किराए के दे दूंगी, फिर के? फिर कती खाली जमा एक रुपया भी कोनी। अरे वतन खान में तो 15 दिन है तेरी। कोई भी चीज नहीं करया करा, उसमें टाइम लग गया रे। तन्ने बेरा थोड़े दिन की बात है, तकलीफ थोड़ी बहुत झेल लेगी तो दिक्कत कोनी आवे। हाँ, थोड़े दिन में के 20,000 तो तिलड़ी लोगे तमी, उसमें फिर हुआ है, इतने खर्चे हो जाएंगे, ये बे, अगो 20,000 आंदे बरते जाएंगे, सारा महीना मुंह कान तक। सब्र रखेगी तो जो पट पट बोली जाओगी। और तो और मेरा कहने का मतलब यो है, महीना दो महीना माँ देखी अपना आप आओगी और अपने पैर पकड़ेगी, बेटा तेरे बिना जी कोनी लागे, आज वो घर खाण ना आवे मन्ने। ना को करिस, इतनी तो भली है ना वा। सारी बातां का बेरा मन्ने, मेरी माँ है, मैं जानू हूँ। ठीक है, जब तो जोश जोश में आगी, दड़ भपकी देखी, आप उरा आगे, इस मकान में रह, किराया तो भरना पड़ेगा। अर एक मौका है, हाथ बोच के काम चलाना चाहिए लुगाई ने। हाथ तो बोचूं, कितना हाथ बोचूं इबे? कड़े बोच रही है तू तो बिल्कुल। रहण दे, अपनी मेरे ना गेर, माणस की कमाई दिख्या कर, कमाता किमे है कोनी, 20,000 तो थ्रेसर वाला कमा ले, अपनी कमी ना दिखती, लुगाई में कमी हो। एक बात है, बैंक में जाके डाका मार के आऊं के? मार ले डाका, काम चलता हो तो। मन्ने जे हो जे, तेरा कोई फर्क नहीं पड़ता, तेरे ते जो कहण लाग रहा हूँ, बाहर खड़े हो, बाहर देख। अरे, इसके ऊपर धरे हैं पर्दे, ले जा। हाँ, अरे घणी मुंह ने ढंग से रख्या कर, कोई देख ले, तोड़ी पड़ी रहवे है। गिरवावै तोड़ी तू। तो मन्ने के करया रहा, तेरे ते यह बात कही थी भई किराया दे दे। किराया दे। आंदे तन्ने 10 सुना दी, तेरे नू होया कोनी, ठीक है स्याणा। साची सुना दी। हंसमुख रहा कर। अच्छा, ठीक सै, जा। ठीक सै। कड़े है, फ्रिज के ऊपर? हाँ, फ्रिज के ऊपर है। पूरे हो गए, कदे 500-700 घाट हो। पूरे सै, मैं खा गई 500-700 ने। बेरा कोनी, कई बार बेरा नू लाग्या रे, लुगाई का हाथ पीछे छूटे कोनी। मैं नू कहूँ, मैं टाल कर दूंगी, देण के एक रुपया भी हांडेगा मेरे आप मुकर का। ठीक सै, भांडे ठाई तू हांडेगी। मैं क्यों हांडूं, अपने पीहर जा बैठूंगी। फिर? अपनी जगह देख ले। तो फिर तू मन्ने क्यां ते लेके आई थी, गल्ला गल्ला है, पीहर बैठना था तो। तेरी माँ ने धक्के मारे हैं थारे, मैं ना लेके आई। अरे मैं भी नू सोचूं, तेरा खातर है। मेरे खातर नहीं, तेरे खातर लड़ी हूँ मैं तेरी माँ पे। मेरे मुंह माथे मत ना लगे। लड़ाई कोए करवा ले। किसे ने सही कही है, पिता पे पूत, माँ पे घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा, है ना? अपनी माँ रांड पे नू का नू, उस तो पैंडा छुट्या तो तू गेर लग गया। रांड नहीं कह देगी। तेरा बाप मरे तो 15 साल हो गए। इज्जत तो बोले, रांड को करोगी। इज्जत वाले काम करे उसने। बकवास कर ला रही। रांड झंडी तेरे इज्जत की। अच्छा मेरे बाप कुणबा पल्ला पड़या मेरा तो, मैं तो नू कहूँ जन्म बेकार हो गया मेरा इस घर में आके। सारा तो कूड़ा एक सा सै जिसने देखो। ए भगवान, आड़े भी शांति नहीं। दादी, चाचू और चाची कब आएंगे? बेटी, की बताऊं तन्ने, तू याणी है, तू कोनी समझदी। हफ्ता हो गया उनने गया ने, न्यू भी कोनी बेरा कड़े गए हैं, क्यूकर रहवे हैं। फोन लग नहीं करया, मैं उन्हें की चिंता में बैठी रहूं बेटी। कोई बात नहीं, तेरी दादी के करे थी, ठीक सै के? हाँ। मेरी दादी तो ठीक है, पर आप क्यों रोते रहते हो? के करूं बेटा, तेरे चाचा और की, तेरी चाची और की मन्ने टेंशन हो रही है। वे तो छोड़ गए मन्ने इस उम्र में, उनने इतना भी कोनी सोचा भाई माँ का के बनेगा, किस तरह रहेगी। अर मन्ने उनकी इतनी टेंशन रवे है। वो भूखे हैं, तिसाए हैं, बेरा नी किते किराए पर उन्हें कुछ कमरा मिल्या है कि ना मिल्या है। दादी, चाचू तो छोड़ के चले गए, पर मैं आपको छोड़ के नहीं जाऊंगी। देख, छोटी सी है, तन्ने भी इतनी अकल है, अर उन्हें एक बार भी नहीं सोचा, वो छोड़ के भी गया मन्ने। कोई बात कोनी बेटी। के हो गया? क्यों मुंह फुला रही है? इब रह भी के गया होण ने, सब किमे हो गया। मेरी माँ का फोन आया था और मेरे तो 70 सुनाई है इब। तेरी माँ ने क्या सुनाई तेरे ती? अच्छा, सुनाओ भी ना के, तेरी माँ है पत्थर दिल, लेकिन मेरी माँ कोनी। फिर के करूँ इब? एक बात बता, जब उसने इस बात का बेरा पाटिया कि उसकी छोरी किराए पे रहो है, उसके दिल पे के बीत रही है? बेरा भी है तन्ने? सारा बेरा मन्ने। किमे ना बेरा तन्ने। अच्छा, तन्ने ही बेरा है, जो किमे बेरा है। मन्ने तो बेरा है। मेरी माँ इतनी बार ते ही रोई है बेचारी कि मेरी बेटी गैल के के हो रहा है, के के नहीं। और तन्ने किमे सोचे कोनी? सोच नहीं आती ना, तो मेरा घर बार छोड़ के तेरे सेती कोनी आऊं मैं। आया कोनी तू, तेरी माँ ने काढ़ा है तू, समझ में आ गई बात? सोच ना करे, चाहे किमे हो, मैं तेरे गेल हूँ। हो लिया तू गेल। तन्ने एक बात का बेरा है, मेरे चाचा ताऊ की कितनी छोरी है और सारी ऐश करे हैं, सारी इतनी राजी रहे हैं। और जब उन्हें नू बेरा पाटेगा कि फलाने की छोरी घर ते ही काढ दी, तो मेरे बाप के दिल पे के बीतेगी? कितने ताने देंगे, तन्ने बेरा भी है? मेरे बाप तो मर ही जागा। अरे तू चिंता ना करे, ओले अपनी ऐश के भी दिन आवेंगे, माँ का भी अकल लागेगी। कद आवेंगे ऐश के दिन? मरे बाद? अरे तू थोड़े ही दिन रुक जे, माँ अपना आप आओगी अपने धोरे और खुद लेके जाओगी, फिर पूछूंगा माँ पे। आ ली तेरी माँ, तेरी माँ पक्की ढीठ है, तेरी माँ मरण ने मर जाएगी, लेकिन एक हिस्सा भी ना दे आपां ने, नू ही दुखी करेगी। कोई तो अच्छी सोचा करे, तू सारी हाण बुरा सोचेगी ना, तो बुरा ही होगा। सोचा तो बेरा ना मैंने के के था, लेकिन जो सोचो वो बनती तो कोनी, उल्टा ही हो जा सब किमे। देख, मेरा दिमाग तो खराब करे ना, तेरा इब एक मारूंगा मैं, और इस घर ते भी काढ दूंगा। आराम तो रहण लग रही है ना, आराम तो रह ले। हाँ, सारी कमी तो मेरे में हो रही है, तेरे में तेरी माँ में तो किमे कमी कोनी। सही है, जो होण लाग रहा है वो ही होण दो, देखी जाएगी। बोल बाली भी जे, नहीं पिटेगी। जाण लाग रही हूँ मैं तो। एक तो इस खातर सारा सौदा छोड़ आया अर ऊपर मेरे ऊपर गरम होवै ही। इन लुगाइयां, बेरा नी कद दिमाग आवै। देख वो आण लाग री। चलो, तौळ कर ले, उनका कर ले। रुक, रुक। थाम आड़े, थारे धोरै फोन गया है? हाँ। तेरे धोरै भी गया फोन? हाँ, मेरे धोरै भी गया है। इसका मतलब साचे नाम करवाओ छोरी का जमीन। ये सब किमे थारे कारण हो रहा है। म्हारे कारण? रे भाण की पोती, तैं हमने कही थी जमीन नाम करवाने की? फिर शुरू में तन्ने करी थी लड़ाई। फालतू ना बोलै, रुपये तन्ने खाए थे। अरे, तन्ने खाए थे। अभी मन्ने के खा ली, तू तो पागल हो रही है। फिर तन्ने रोक ले तू। एक काम करां, चल, गलती किसकी थी इसमें रवांगे तो घाटे में जावांगे। आज उसने गोडे गला लेवां। बाहर मत तू। मेरी बात सुन ले, फालतू नहीं बोल जाएगी ओड़ै, ज्यूकर हम कहांगे नी उस तरह ही चलेगी। क्यों? गलती तो तेरी माँ की। माँ की किमे कहोगे ना, तो किमे नहीं मिलना था मैंने। और थारी वजह तै म्हाम न्यारे हुए, हाँ। हमारी वजह तै क्यों हुए हो? और के? कर दोगे? फिर फालतू बोलै है। चल, तो तू के चाहे, पैरां पड़ूंगा मैं? ये तो न्यू ही चाहवैं कि हम पैरां पड़ जावां आपां। वो जमीन जांदी रहोगी, फिर क्या करेगी? क्या लगेगी? पैरां पड़ोगे ना, जद जमीन मिलेगी, नहीं किन्ने हमारा लेके कोई और जावे। फालतू में लड़े, 2 हफ्ते बाहर दुखी होए, यो कहना था तो पहले कह देते। हाँ, देख क्यूकर जाड़ बींचण लाग रही है। ओ, पोती नू कह थी दादी, मैं तेरे खातर रोटी ल्याऊं हूँ। आई नी, बेरा नी कड़ै रह ली, भूख तो किमे नी थी। न्यू खा के गोली। माँ, माँ। के माँ? ठीक सै के माँ? म्हारे पे बहुत बड़ी गलती होगी माँ। तन्ने हम छोड़ के गए, म्हारी तो मत ही मारी गई थी। तेरे जाए पाछे बेरा पाटा माँ की ममता के होया करे। हाँ माँ, सही कहे बेबे, हमने बेरा पाट गया, घर तै न्यारा क्यूकर रह जाए। जिस दिन तै गई है नी, रोण पे की बुरा हाल हो गया इसका। मेरी तो आसंग भी ना रहती, तू ज्यूकर रखेगी रह लेंगे। हाँ माँ, बस हमने राख, तेरे धोरै रवांगे, हम किते भी कोन जावांगे। सुन लो, लागी अकल। हैं, वा किसे ने सही ए कही थी, जिंदा जी तो कदर नी, मरया पाछै क्या तुगला। आड़ै मैं समझाया करती, जब तो समझ में आई नी, अर बाहर जाके थारै माँ याद आगी, हाँ रे? हाँ, माँ। माँ, कम से कम तू तो ना बोले। न्यू ना बोले। ए माँ, दूर रह के रिश्ता की कदर होया करे। अर तेरे तै दूर गए तो बेरा पाटा तेरा लाड प्यार कितना। अच्छा, मैं बताऊं, मेरा लाड प्यार में कोनी आए, मन्ने फोन करया था, मैं बीमार होगी थी, थारा अगला दिन जांदे साथ मेरा बीपी घट गया। तो मन्ने बताई भी कोनी माँ। फोन करया था, बेरा है? किसके धोरै करया था? किसके धोरै करया था? सीधे धोरै करया होगा फिर। मेरे धोरै कोनी करया। कौन सी बोली थी? तू बोली थी, पर ना मुँह आई, तू बोली थी। बोली, बाहर जा रहा हो तो। हैं, बाहर तो नहीं फोन कर दिया, मेरी सुने कोनी। तेरी मौसी आली पोती, आपकी दादी ने बुला के ल्याई, तेरी मौसी ने, वा डॉक्टर ने बुला के ल्याई, जद मन्ने, अर मन्ने बेरा है, माँ खातर कोनी आए, जमीन खातर, घर खातर, पीस्यां खातर आए हो। बाहर तो हमने किराए पे भी कोनी मिल्या होगा ढूंढे। तन्ने के बेरा माँ, एक बात बता, सब किमे पैसा ही होया करे के? तेरे आगे कह तो दिया हमने, बेरा लग गया माँ, पैसे का आगे नहीं, रिश्ते की अहमियत कोई नहीं होया करती। माँ, तन्ने तो जमीन जमीन दिखे, म्हारे तो दिखते ही कोनी। अर तू नू बता, चल मान लिया, म्हारे पे गलती हो गई थी, तो इसका मतलब नू थोड़ी है अक बाहर के अपना फायदा ठा जाएंगे, बाहर के सब किमे लेके चले जाएंगे, नू थोड़ी होया करे माँ। ते कौन ले जाएंगे? अच्छा, उस बात ने लेके आए हो? अरे, तामे बेहुदे हो, मैं बेहुदी कोनी। उस किन्या का छोटी सी का मैं सारा कुछ नाम कराऊंगी, हैं? इतने तो फोन करा था। तामे छोड़ के भागे, मैं मेरे फर्जां तै कोनी भाजूं, तामे भाजे हो। सब किमे पहली भी थारा था अर आज भी थारा है, फिर जिंदा जी कोन दूं, मेरा मरया पाछा है। फोन पर नू कह थी छोरी का नाम करवाऊं। हाँ माँ। देख ले। क्यों कह दी? अच्छा, थारै तो फिर भड़क होगी, जणु कदे नाम करा दे। भड़क कोनी माँ, फिर तू बोली बोली बात करण लग रही। एक बात बता माँ, तने इब तो इसे इब नाम करवाना, इसे मरी पाछे इब नू। चुप हो जा ने, ठीक सै माँ, तू मित्र मरे पाछे नाम करवा लेंगे। मैं न्यू कहूँ हूँ, बेटा बेटी कुपात्र हो जाया करे है, माँ बाप कुपात्र कोनी होवे। हैं, माँ की ममता का थाने बेरा होगा। बेरा। हाँ। अरे सुन ले, माँ खाट पे बैठी रहोगी और थामने सेवा करनी है। हाँ, हाँ। आगा का ताती ताती रोटी, धोए ना कपड़े। माँ, रोटी खाई तने? चल, रोटी बनाऊंगी बेबे, चल। सुन ल्यो, ताम कह्या करदे, बाबू आली पिलसण दे दे, न्यू करांगे, वा करांगे। बेरा कै लाख मन्ने कट्ठे कर राखे हैं। कितने माँ? वो तो थारे आधे, आधे, आधे आप दे दूंगी। मैं कित्ते कोनी ले जाती। ना मैं कदे गुलछर्रे उड़ाए, ना मैं उड़ाऊं। सिर्फ मैं थारे खातर करया करती। माँ, मैं कमावां ना, माँ, मन्ने के जरूरत है तेरे रुपया की? हाय, मेरे के आज तो सेवा करांगे माँ तेरी। बेटी तो अर बहू तो तामे थी, थारे कोनी समझ में आई। तामे सासू रांड, सासू रांड, तामने मैं माँ नहीं बणाई। आगी माँ समझ में फिर। आगी। कर दे। तो आज तो सब किमे थारा कर दियो माँ। चल, हाँ। मैं बणा लो और खा लो। ठीक सै, संभाल दे है। अरे। हाँ। दो दिन बाहर तो तम के गए बेटा, मन्ने तो घणे दिनां बरगे लागे। फिर बहुआं का जमाया अकल लागी, के करया उड़ै सा? करया के था माँ? खाण में किमे दिया कोनी। हाँ। आपे अकल लागी। अर एक बात था, जो मौज अपने घर में होवे, वो किराए पे कदे होया करे? सही कहा करे बेटा, बिगाना घर थूकण का भी डर है। अर भी नाला दिन अगला तो किराए में, थारा भी समझ में आ गई कि ताम ए मीठी मीठी बात लाओ। ना, हमारा समझ में आया, जै तो हम तेरे धोरै आए हैं। अर एक बात है, कोई बात कोनी माँ, पिछली बात पे मट्टी गेर, अर ये बन सुथरी ढाल रवांगे भाई आपां, ठीक सै? हाँ बेटा। हम भी कमावांगे, अर माँ, कोई दिक्कत कोनी, बुड्ढे बारे तेरी खूब सेवा करांगे। बेटा, वो तो थारी मन की बात सै, सेवा करोगे तो करा ल्यूंगी, नहीं भाई दो रोटी दे दियो, आराम तै बैठ के खा ल्यूंगी, अर ना कोई गेल ल्या अर ना ले जा, सब किमे बेटा थारा है। तन्ने किमे करण की जरूरत कोनी, आराम तै बैठी खाइए, मामी कमावांगे, वे बणावांगे, अब तू खाइए आराम से। बेटा, एकदम मेरे राम के नाम लेण की उम्र है, भजन सुणन की है, सत्संग में जाण की है। जड़े तेरा जी करे ओड़ा जाइए, तीर्था पे जाइए, ठीक है, मंदिर में जाइए, कोई दिक्कत नहीं। मैं सोचूं थी न्यू ये होगी, हैं? हाँ, मैं तो सोची मेरे बेटे मेरे तै बिछड़ गए, के बेरा कदे मिलण देंगे कोनी। ना, ना, ऐसा हो सके। सही हो गया बेटा, चल संभालो उनने भी, अर चलो तम भी खा लो पी लो किमे। खा पी लेंगे।